सुनता जी का तो किसा भी कोन्या था, 20 गेड़े मार्या करदी गाल में। बालक न्यू कहेंगे, अगर अर्जू की माँ भाज गई, अर्जू की माँ भाज गई, छोरी उल्टी रोंदी है जैसे, फिर भी न्यू बड़वाऊंगी ना बेटी, कह जाण दे, कोई बात नहीं। नमस्कार दोस्तों, मैं नीतीश नेहरा और अभी आप जुड़ गए हमारे चैनल संसार क्रांति न्यूज़ से। और आज हम एक और मामला नया सामने लाए हैं, जो ये आजकल चलन बन गया है। विवाहिता जो स्त्रियां होती हैं, वो भी अपने पति को छोड़कर दूसरे आदमी के साथ जो चली जाती हैं, उसमें आज एक और मनीष भाई भी इस कड़ी में जुड़ते हुए नज़र आ रहे हैं। तो हम एक बार बात कराना चाहेंगे। आज हम गुलकनी गांव में पहुंचे हैं। राम राम भाई साहब। राम राम जी। मेरी जो घरवाली थी जी, 2 साल से जी इतना परेशान कर रख्या था जी। कभी बोलती थी माँ पे लत्ता गेर दे, कभी बोलती थी अपनी बेबे पे गेर दे। 2 साल से जी मैं इतना चुप था जी, ताकि वो बस जाए, बस जाए जी। अब वो दूसरे के साथ में चली गई जी, मौसी का लड़का था जी। तो अब वो वहाँ जाके ये कह रही है, भाई मेरे को तो दवाई नहीं दवाई, भूखा रखते थे, ये करते थे, मेरी तो कैंस पीटा करते दारू पी के। थाने में भी ये लिखवा रखा, भाई मेरे को तो मारा पीटा करता दारू पी के, बाहर काढ दिया करता जी। अच्छा। दरखास्त भी दी जी म्हारी झूठी, अर म्हामने ना उसको धमकी दी जी। तो थाना में गए थे जी म्हाम, वो खुद अपने मुंह से बोली जी, इन्होंने धमकी नहीं दी मैडम के सामने जी। तो मनीष, आपकी शादी को कितने साल हो चुके हैं भाई? मेरी 2016 में हुई थी जी, 11वें महीने की 25 तारीख को जी। ये 9 महीना का, 10वें महीने में लग रहा जी ये। अच्छा, अच्छा। ये आठवीं साल में। कितने दिन से वो घर से? वो जी पिछले महीने की 28 तारीख से वो है जी। वो फिर अपने मौसी के लड़के के साथ ही है वहाँ पर? हाँ, वहीं पे जी। हम तो टच में नहीं जी, उधर मेरा कोई एक्सपायर हुआ था जी, दूसरी मौसी का घर वाला जी। तो उधर जो मेरी मामी और है, नाना नानी और है जो गई थी, तो वो बोली, भाई मेरे वहाँ में मर जाओ, मर जाओ। अच्छा, अच्छा। बोली, जब सबर आओगा, वो मर जाए मेरा बाबत जी। और दो बार हादसा हो लिया जी मेरे साथ जी। अच्छा, क्या हादसा हुआ है? मैं बाइक पर आ रहा था जी, वकील के पास से उसको फीस दे के। हाँ। तो ये जो अपना चुंगी से पीछे इस साइड में पंप नहीं आया है? अच्छा। वो वहाँ से स्कॉर्पियो थी जी, उनने सामने मेरा आगे कट मारा जी, मैं पड़ गया। तो दे, ये चोट लगी हुई थी, अब तो ठीक होगी जी। तो फिर उसके हफ्ते बाद सोमवार ने ही जी, तो मैं किनाना से काम से आ रहा था, जो ये भिवानी रोड से एक आवे नहीं पंप, ये बाईपास आवे, इस पे पंप आवे जी, इस पंप से आगे दो बंदे थे जी, बाइक पे, बिंडे ले रहे, रुमाल बांध रहे जी मुंह पे। अच्छा भाई साहब। तो पीछे वो बोले, रोक, रोक। तो मैंने देखा भाई, मखा बंदे गलत हैं। मैंने बाइक जितनी भाजी नहीं, उतनी भजाई जी। मैंने रोकी नहीं रास्ते में कहीं भी। उसके बाद जी हम आपके ऑफिस पे गए थे जी, उस तारीख याद नहीं जी। उस दिन बोले, हम फाइनेंस वाले हैं, तेरी किस्त टूट रही, मेरी बाइक की चाबी लेके गए जी। और मेरी लड़की का देखो जी, ये चोट भी लग रही जी उस दिन की, देखो, ये लग रही। मैं तो आप काम भी कर लेंदी, मैं मेरी पड़ोसन रही, इनते किसे ने पूछ लो, जो उसने किमे भी दुख हो मेरा घर में। हाँ, मन्ने न्यू मरणा मार दी, मैं मजदूरी करण जोगी हूँ जी, मेरी 60 साल की उम्र हो रही। न्यू सोच दी, कर लेगी। इसी जगह दर्द बता रखा था जी, अक कोई दूसरा न्यू नहीं देख सका है। न्यू कहती, मेरा फलानी जगह दर्द से, मेरा ढिकड़ी जगह दर्द से, जितना भी हमने माँ बेटा ने कमाया, उसकी दवाइयाँ पर लाया हमने। और फिर भी वा न्यू कहा, मैं भूखी थी, मन्ने मारया कर दे। किसे पड़ोसन ने पूछ लो जी, हफ्ता में कंका पर बाहर जाए कर दी। या पड़ोसन खड़ी सब। और अभी हम उनके एक दो जो पड़ोसीगण हैं, उनसे बात करेंगे। हाँ जी, कहिए उनके कैसा व्यवहार था उनका, ममता जी का? ममता जी का तो किसा भी कोन्या था, 20 गेड़े मारया करदी गाल में। अच्छा, अच्छा जी। हैं? कोई व्यवहार नहीं था, सब ऊपर तो तले नहीं उतरना कदे, पो के रोटी नहीं देनी। मेहनत किसी थी, अपना ठगी का खाना, ऐश करनी, बोला भूख मरनी है। मरनी और के। पो के नहीं खाना तो पोया पाया भी नहीं खाया गया उस पे। दोनों को, दो घर उजड़ गए। नून तो भाई का आड़े का म्हारा उजड़ गया, और नून तो उसका उजड़ गया, बैर बंध गए, हैं? हाँ, हाँ। और भाई कुछ दुख नहीं था, हैं? और अपना जो दिहाड़ी मजदूरी वाले आदमी तड़के चले जाते, चाहे कुछ भी खांदी, कुछ पींदी, हैं? अक भी किमे हमने दुख देखा हो, हैं? और वाही बात से बेटा, ये भी इसमें ना हो, पेटा भरेगा तो आदमी का ना भरो, हमने तो किमे गलत देखा नहीं। ताई जी, अब आप क्या सुझाव देना चाहेंगे जो नई युवा पीढ़ी है, इस चीज से कैसे बच सकते हैं भाई वो? हम तो न्यू सोचा बेटा, सुथरी ढाला सारे जने इज्जत तै बसे और इज्जत तै रहे। एक घर अपना ल्यावा इज्जत तै ब्याह के और अपना सुथरी ढाला बसे। हैं, ये म्हारे तो दो उजड़ गए, न्यून तो बाहण का उजड़ गया और न्यून तो म्हारा उजड़ गया। ना, ना जी। और कुछ है नहीं था जी, अपनी औलाद ने दाबे पड़ी थी। हाँ, उसका भरोसा छोड़ के अपना मैं बाहर लेकर जाऊंगी। अपना दिहाड़ी करनी है। हाँ? के करके खावांगे, नहीं फिर भटकांगे, लांटांगे, ना मजदूरी करांगे जी। मैं तो ये प्रशासन से यही अपील करूँ जी, ताकि आगे किसी के साथ ये घटना ना घटे, ताकि किसी का घर ना उजड़े। माँ शब्द पे से विश्वास ना उठे। तो अगर ऐसे कांड होते रहे ना, तो माँ शब्द पे से विश्वास उठ जाएगा जी। ये छोटे छोटे बच्चे हैं जी। इनका देखो, ये बताओ जी, कल ना ये क्या कहेंगे दूसरे बच्चे, "भाई, तेरी माँ ऐसी थी, ऐसे चली गई।" स्कूल में जाए। स्कूल में जाओ, बच्चे भी ऐसे बोल रहे हैं। बालक न्यू कहेंगे, अक अर्जू की माँ भाज गई, अर्जू की माँ भाज गई, छोरी उल्टी रोंदी है जैसे, फिर भी न्यू बड़ा होंगी ना बेटी, कह जाण दे, कोई बात नहीं। तो वह देखो बच्चों पर भी इसा गलत असर पड़ रहा है भाई अभी। ये भी इसको पूछ लो जी, इसको देखो मारा करती, देखो, देख इसके झाड़ू, ये देखो जी, ये निशान, झाड़ू को ले पिट्टा करती जी इस। आठ पहर चबारा पड़ी रहंदी, गेल ओड़ा जांदी तो न्यू कहंदी, "जा तळै, गर्मी हो रही है ऊपर तो।" जब एक जन नीचे, गर्मी हो रही है ऊपर तो। वो तो वही काम करिए जब जैसे ऊपर से जल बूझ के मरे जी। यही चाहेंगे कि भाई अपने परिवार को बचाए रखें और भाई अपने बच्चों की तरफ देखें भाई कम से कम भाई। जय हिंद, जय भारत।